मारो जेठ छ गोविंद महाराज। थारो जेठ छ काई? हाव। मन मालम छ थारो जेठ छ जको। कवळे कर। हा। हमार कोटी कोटी धन्यवाद। वा, वा, वा। कल्याणी सेवा भाया बलायो। हाव, बलायो। दोन हाक मारू सगुणा माऊली। गजा रकाड मेरी माया। ए या। सगुणे वाजो करांगो। निर्गुणेम कद देखे वाळा छा। वा, वा, वा। पर धणी तोन बुलारे छा। हा। आज वे मारी याडी तोन आणू लागे छे। आज वे जगदंबा तोन आणू लागे छे। आणू लागे छे, बेटा, बेटू लागे छे। आणू लागे छे, बेटा, बेटू लागे छे। मारी याडी तोन आणू लागच। आणू लागच, भेट देणू लागच। आणू लागच, भेट देणू लागच। हा। या अनंत असो कार्य घडान लाई। लाई, लाई। ए आसो योगी याडी लाई जन्मेला। ए दुनिया रे माया नाम कर। करतानी केरचिया। हा। तारो अनंत उपकार छ। अनंत उपकार छ। जन्म जन्मी फिटेवाळो छेनी। वा। जन्म जन्मी फिटेवाळो छेनी। फिटेवाळो छेनी। हा। आसो योगी जन्मेल लाई। लाई, लाई। करतानी जब तक चांदा सूर्या छ। ओते लगन वंदुरो नाम अमर छ। ओते ताणी वंदुरो नाम अमर छ। वा, वा, वा। ए घटक नंदी याडी, तुला तो पाई। करतानी तार नामे मावडी शक्ती भारी छ। वा, वा, वा। तार नामेर गणनाच वेनी। हाव, वेनी बाई, वेनी। तोन साधु संत बरका बरका चलेगे। चलेगे। तरी, हाव, तारो नाम खुटेन तयार छेनी। वा। तू जगेर जननी छी। हाव, छी। हा। वा, वा। ए कवी लीला बाई याडी, आगो थोडा थोडा। तारो अनंत उपकार छ। हा, छ। जन्म जन्मी फिटेवाळो छेनी। फिटेवाळो छेनी। साधु संत बरका बरका चलेगे तरी तारो नाम। हाव, वतच छ। खुटेन तयार छेनी। छेनी। हा। वा। करतानी केर छ। हा। दी शब्द में गणपती बुलायेर छ। वा। जेन सुरे खायाल सिद्धि लागेनी। हाव, लागेनी। जेन साधु संत गातानी चलेगे गम जे गणती। नाम जे नाही। नाम जे नाही, पम जे परेच्या पलीकडे। ती म्हणजे। सोहम ब्रह्म निज वस्तू। वा। वो परमात्मा प्रार्थना करेल छ। हा। केर छ, केर छ। वा। करतानी केर छ। वा, वा। नगारा थाळी थाप चाव चाव। कोण छ? कोण काही दबाव तो काही बा? हाव नी। ए संग केर छ। वा, वा, वा। काळकट तार नाम काळ कटच तार नामेती रे। गण नामेती गणपतीती। गण नामेती गणपतीती। वा। ए परमेश्वरा। हा। तुझपाशी हीच मागणी आहे। देशील तरी पाय पांडुरंगा। करतानी तोन बुलारे छा। हा। करतानी तोन बुलारे छा। हा। हा। तू कत बेटो छी? कत? ए चारी वेद। बराबर कान चले गे। चले गे। सारी पृथ्वी वेढो आवगो। हाव, तरी तारो नाम फुटो कोनी। तरी तारो नाम फुटेन तयार छेनी। वा। वो राज कोनी। हा। तारे सवई। हाव। कार्य सिद्धि लागेवाळो छेनी। वा, वा, वा। हा, सात संत तोन बरखार करन हम तोन बलारे छा मंडपेर माई। हाव, बलारे छा। ए कवि लीलाबाई, तोन करो। हा। तार नामे मावडी शक्ती भरीच। भरीच। वो मावली बलार तो सागरेर परमाण छेनी। गोरमाटी नाई भाया सई देव छेनी। गोरमाटी माई नगारा बजायेवाळो। भजने बाजो रे ढोरू वाळो। ए सेवा भाया। वा। तार नामे मावडी शक्ती भरीच। हाव, भरीच बापू। तार नामे गणना च वेनी। वेनी, वेनी। करतानी तोन बलारे छा। हा। एक वणा गोरू माई आलो सेवा भाया, धुनी बजाय उतारो, कमी आई धुनी दो, धुनी दो, कमी आई धुनी दो, धुनी दो। वा, वा, वा। गोरमाटी माई नगारा बजायेवाळो। तू भजने बाजो रे ढोरू वाळो। ए सेवा भाया। वा। तार नामे मावडी शक्ती भरीच। हाव, भरीच बाई, भरीच। करतानी तार नामे गणना च वेनी। एर सारू। हा। साधु संत बरका बरकान चले गे। चले गे। करतानी तोन हम। हाव। आगे चलत है गोली। पीछे होत है आवाज। आवाज मेलन जायेवाळो छी। आवाज मेलन। करतानी। हा। साधु संत समझाए, आया वैसा जाएगा। राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़कर बैठे। कितने पहने जंजीर। कितने पहने जंजीर। वाह। सुंदर मूर्ती मळी। हाव, मळी बाई, मळी। मूर्ती लहान पण कीर्ती महान। करतानी केर छ। हा। मान सजना ओ मारो उदना हो तो। ए मान सजना ओ मारो उदना हो तो। मान सजना। मळो उसना होटो दिस कना। मळो उसना होटो दिस कना। हाव। उसनी आणली पाचाची। फटकन फुटल काचाची। भरणी। का तेर भरणी छ? एक दन फुटेवाळ छ। एक दन फुटेवाळ छ। हा। ई छ कसो? कसो? जीवनाचा रे अनमोल। जीवन छ रे अनमोल। हो। येना आचे कामी लगाल। वा, वा, वा। दीवाना। मुळे उसना होटो दिस कना। हा, उसना लामेले छा। हाव। जेर जकोण देर छ। लेताय वाळो छ। नाक डोळा तीनो तीनो तोंड कान। करताणी मनक्या रेगी तारी शान। नाक छ तो। हाव। धाक छ। वा। कान छ तो। ज्ञान छ। मातो छ तो। नातो छ। आकी छ तो। जब देखेन बाकी छ। नाक जर न र। काई खालेवाळ रा बकळ बकळ वासन जायवाळ। हाव। हा। बाई कमाई भुरिया मंगाई। मंगाई। भुरिया सामू तास भरो देखी। हा। घरेर मालकेन कतनी पिंट्यार बाप। हाव। भुरिया कतरा सुंदर घड मेलोच कला, एन घडेवाळो सनारच कतरा काचो वियो। मन ये कोणा भेटान ला कला होती। मन ये कोणा भेटान ला। हा। पिंट्यार बाप कतनी पिंट्यार याडी। हाव। भुरिया नाकीची कत? नाकेम। कत? नाकेम। नाक नो ना। हा। किंमतवान वस्तु मळी छ। मळी छ, मळी छ। आचो रखाडो। आचो रखाडो। मातो दिनो छ। हाव। ओपर लट्टा दिनो छ। दिनो छ। लट्टा आचे रखाडो। आचे रखाडो। बरसातेर माई पाणी लागेनी। हाव। उन्हाळेर माई तावडो लागेनी। हिवाळेर माई थंडी लागेनी। पण हम को काईच करले रे चाको। रोटावेटरच मारले रे। हाव। पण कोंबडा कटकच। हे उपास मारले जो। हाव। हाव। बायलर कुकडी पुचडी रे लटकान डगरे हिंड रे। एवढी छेनी हो। कोई N काढ रे, कोई P काढ रे, कोई तो मोबाईल नंबर नाकले रे। जसं काही उंदरी लागरी छ। हाव। हाव। जसं उंदरी लागरी छ। एवढी छेनी बिचारी, एवढी आछे छ। पण एवढी छेनी बायलर वाळ। आपणे सामूच बायलर वाळ। हा, तो काही डर लागरोच काय आता पब्लिक देखो। कोणी कोणी। हाव। हाव। करताणी केरच मान सजना। उसना होटो दिस कना। किमतेरी माळी दोन काया। किंमतवान वस्तू मळी छ। मळी छ। किमतेरी मळी तोन काया। हाव, एन घाल मत बापू वाया। मनमोहना। उसना होटो दिस कना। संत समजान के कार्य करीची कना। हाव, कना। आगली छोड़, पिछली छोड़। बीच में की झकाझोल। मेहनत कर। जवानी म। कार्य कर। जवानी म। भजन कर। जवानी म। पुराण वाच। जवानी म। भागवत सांभळ। जवानी म। नाम कमा। जवानी म। पिसा कमा। जवानी म। हा। तू तो फोडार वे तो जवानपणे फोडाल। तो फोडार वे तो जवानपणे फोडा का लागो। हाव। जवानपणे हाडका जुड जाव छ। जुड जाव छ। हा। पण एक डोकरा काई किदो। हाव। डोकरीन काई का सांभळी काई। वा। सारी लोक मोटरसायकल चलावत लागो। हाव। मन कमीत कमी एखादी सायकल तो धराई वेती। हाव। आवाज छेनी। हा, डोकरीन वाटो। हा। जाय द्याडी डोकरा एक एक हजार तीन तीन वाया करन हारगो। तीन तीन वाया? पाणी आणलं बाई। पाणी आणलं। साऊंड बरोबर छेनी, उंची मेन कापड छे। हैं? प्यारे भाइयों। निकळो जी। बाई। झिंग झिंग झिंगाट। कोणी छोड दिली आता? हा बा। आमचं केसाले फुगे। हा। हा। पच। हा। फुगे घ्या फुगे न केसाले फुगे। हा। हा बा। हा। करताणी केरची माहिती सावधान वय माहिती। सावधान व। हा। संत कबीरदास महाराज को, झिणी रे झिणी चदरिया। वाह, वाह, वाह। चदरिया राम रस प्याला पीनी। हाव। हाँ, अष्टकमल का चरखा बनाया, पांच तत्वों की बुनी। हाव। 9-10 मास बुनन को लगे। मुरक मैली की। मुरक मैली कीनी झिणी रे झिणी चदरिया। करतानी केर छा। हाँ। अरजी। भरे मन। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। बाई, टाइम माहिती 2 मिनिट करतानी ओर मनेती बंद वेगो। प्यारे भाइयों, अब किस्सा जाहिर वेर बाद, हमारे गोविंद महाराज।